ले, आड़े का तो निमट गया, ये घर का और निमटा दूं सट सट, फिर ना कोड पर आ जावां। सारा काम पड़्या है, घर का भी संभालना पड़ेगा। ओ भाई रोए कुत्ते, लिकड़िए बाहर एक बार। जब नहीं चलाणी आंती, तो अपनी इसी तिसी करण में ले रहा है यो लड्डा। हैं? न्यू बता मन्ने गंजे, न्यू बता, जब तन्ने रोड पर गाड़ी चलाणी ए नहीं आंती, तो के अपनी इसी तिसी करावा तू रोड रोड के ऊपर तो गाड़ी ए चलेंगी, रास्ते के ऊपर चलण आळा खातर सरकार ने फुटपाथ बणा राखे हैं। आड़े तक क्यों ना चाली, भिखारियां की तरियां मटकती रोड के बीच में चालण लाग री। भिखारी? और ना देता तन्ने, मेरे आगे मरणा जरूरी है के तन्ने? ना, भिखारी कित लागी तन्ने? तो भिखारी है, देखिए, खाल की जगह खाल ना, चाल की जगह चाल ना। तेरे किमे भी कोन्या। ओ बोझड़े, बेकार लुगाइयां तै बात करण की तमीज कोन्या के तन्ने? तन्ने मर्द माणसां तै बात करण की तमीज है के? तेरी जगह से कोई मर्द माणस होता ना, इतनी फकीर के कुर्ते की तरियां पाड़ के सुखा देता बनवारी। अच्छा, नाम भी बता सै बनवारी, शक्ल का ना, सूरत का ना, टाट में बाल नहीं, अर लेके इस लड्डा नै चाल पड़्या तू। न्यू तो देख लिया करे, अक आगा पाछा कोई आवा है के ना आंता। दुनिया धोरै सै पीपे। हाँ, रहण दे, अच्छी तरियां जाणू, थारे जिसे गिरे आदमी की आदत ने। बड़े आदमी देखे नहीं, उनकी गाड़ी के आगे आके हाय मार दी, हाय मार दी, उसके बाद उनके पैसे लूटना थारी पुरानी आदत है। ओ बेकार है, तू म्हारा भी गाना जब भी ना मरूं मैं, इस राम तै तो मरूं कोन्या। तो मरने खातर आई थी, ठीक है। अपने घर ने क्यों ना पड़ी? काम करके आऊं थी। जै मरणा होता और ते रेल की पटड़ियां पर जाके लोट जा, फांसी खा जा, जहर पी ले। मेरी गाड़ी के आगे कीड़े मकोड़े की तरियां आण की के जरूरत थी? मैं शक्ल देखना भी पसंद कोन करती। अपनी शक्ल ने भी ले जा, तेरी शक्ल के भी चार चांद कोन्या लाग रे। आगे किते मिल भी गया ना तो ईंट मार के सिर ने फोड़ दूंगी। ईंट मार देगी ना, ईंट मार देगी। आगे मिल गई ना माँ, आगे मिल गई ना, मैं तेरा ईंट मारूंगा। आगे मिल गई तो तन्ने अपनी सै टायर के तले दे दूंगा। जा हक तू। हाँ, चली जा। हाँ, तू जा हक। हाँ, तू जा। जा। बस कहण लाग रही। भाग किते का। तेरे गेला फालतू नहीं बात करेगी, नहीं तो बता दिया तेरी गेला कौन है तू? के तेरा, देखिए, लत्ते देख तेरे, 150 रुपया का सूट पहन के तू मेरी गेला देखिए, 2000 रुपया की शेरवानी है। मन्ने ऐसा लगा रांड घरां कोन्या, ज्यादा रांड आली बात करे सै। मर्द माणस हो ना तो इतना पिछड़ा है कोन्या, इतना किलकी मार मार ना बोल्या करते मर्द माणस। तो मेरी गेला इतनी बात एक बनो कह दे। तो मेरी कोई बात ना जी, सॉरी। तो मेरी गेला, हाँ, सॉरी। तन्ने सॉरी बोलो, तन्ने सॉरी बोलो मेरी जूती। ए, बात तो दे। एक नहीं, दो ठा रहा हूँ। आजा। मारे। तू मारे। तू मारे। ना मारूं। दाई, तेरे गेला मैं बात नहीं करता। बड़ा आदमी बनवारी, छोटे आदमी घसियारा गेला फोड़ दूंगी शीशे इसके। अरे, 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 यो आदमी है यो। लुगाई नहीं। भाई खाना तड़के तड़के दिमाग की दही बना दी। हरामजादे ने कर दी सासम सास। ए, ये टूट जाए मेरी तो टांगड़ी। पहले एक सिट बसिट हो रही है, ये जाए रोएगी। ए भाई खाने, मरियो तेरे आगले पाछले, तड़के तड़के। अरे रे लता रे मरगी। ओ। भाभी। ए हाँ। भाई रोए ना। इन्ने के करे है? मार दी उनती। ये सब झाड़ू मार देंदे, के कुंडा लागे है? कोई बात हुई? तड़के तड़के। के हो गया? मूड की कति दही बना दी। के हो गया माँ? अमित रे। ए, के हो था? एक था कोई खड़े लड़े। तड़के पहले वो दूध लिया ना जाके। दूध लिया माँ। देख के ताती तावली हो रही है। लियावेंगे, सारे काम हो जाएंगे, इतनी ना तू तगाजा माने। इसने चा चाहिए 10 बजे दिन में, उठण तै पहले। अगले ने भी तो चाहिएगी। आज पर अगले ने आण तो दे। सही है, अगले उनको मुंह पे लिया होगा। बहुत चिंता था तो उनकी। फालतू ना बोल्या कर। क्या हो गया माँ तेरा? क्या था गोडा पकड़ किसने मारी? थारी बतला खत्म होगी जब बता माँ की सुनोगी। हाँ, तो तेरे थारे दूध दसीत खत्म ना होते। किसने फोड़ दी तू? ए था कोई आंधी आंख्यां आला, बेरा ना दिखता अक ना दिखता। एक पिप्पे से ना लेकर आया था, मार गया टक्कर, मर जाए, पड़ गई थी। भाई खाना बेरा ना कित्ता आ गया, तड़के तड़के इसे मनुष्य के दर्शन हुए हैं, सारा दिन बेकार जा है। ए तेरा भला हो। हाँ तो माँ तू ईब छो मोरी, उड़े धमका दे ससुरे ने, बात तो खत्म थी। धमकाया ही। डट जा ने, तू भी किसी बात करण लाग रही, बेरा ना माँ के स्वभाव का, खामखा उड़े लड़न और लाग जावे। आ गई लड़ के तो, अरे ईब सुनाओ सापी ने। ए बेबे, उन्हें फोन करके बूझ लियो, आंदे हो तो भी ठीक और ना आंदे हो तो भी ठीक है। वे तो चाल रहे हैं माँ, उन पाछो क्या था तारा, नॉर्मल रही है उनका आगे। ना, बावली गादड़ी हूँ मैं, बड़के भरूंगी आंती है। तू जा, भीतर चली जा। अरे तू क्यों गोली भरे? तू बना दे चाय पानी, जा, इसका तो फ्री हो जा तू, जा। आने हो रहे हैं, कच्चे बना बता दे। बना दे ना तू भी। अरे लागी तो कौन है लागी? दूध लिया होगा तू। जा। चाय की घूंट प्या दूंगी ना। आए कहिए वो न बना देगी। कह तो दी मानेगी तो, वाह, 70-74 तारी जा है। सारे कानून इसे घर में आओ सारे ने। ए भाई, माए। जा रे। कुछ सौदा नहीं जिंदगी का, इब एक मिनट में ले हो जा, ओम नाम सत्य। कोनी मरै, इस राम पै ना उठे तू। ए बेटी। हाँ। पहली बात तो मैं यो रिश्ता करके इसी राजी हूँ। ठीक है। क्यों तो जाकर घूम फिर के बात है? ये मन्ने कोनी अच्छी लाग्या। तन्ने अपणा मुंह तै हाँ भरी थी माँ, इब बदले मत। हाँ, मन्ने भरी थी, अपने मुंह तै हाँ भरी थी। देख, एक तो हम रिश्ता देखां हैं, एक तेरा मामा रिश्ता देखे है, देख उसमें न्यारी शोभा बने। देखै रै अपने हिसाब का, मामा देखै रै अपने हिसाब का, ब्याह करना था मन्ने, अर ये जो रिश्ता वो मेरे हिसाब का। तो तेरे हिसाब ने बेटी अपने घर तै ही सीमित राखिए, मेरे बारणे लड़ भिड़ के ना आइए। माँ है तन्ने त्योहार ने बुलाण ताईं, जै लड़ भिड़ के आगी तो माँ की सुबह धक्के मैं मारूंगी सब तै पहले। मैं क्यों लड़ भिड़ के आऊंगी माँ? तन्ने अपनी छोरी पर जमा ए भरोसा कोन्या के? ये लड़ भिड़ के तो कोन्या आवे, पर मन्ने ये ब्याह ना, ये प्यार प्रेम आले ये घाटे अच्छे लागे हैं कि मैं ना बण्या करे इनकी। ये दो दिन के चोचले हो बेटी, तेरे इब समझ में कोनी आवे, बाद में तेरे माँ की सारी बात समझ में आवेंगी। समझती तो तू कोन्या माँ, तेरे जो ये विचार है ना पुराने जमाने के, छोड़ दे पीछे। आज की मायां की ढाळ रह कर देख, साड़ियां म्ह हांडे इसी बणे ठणे, अर तू इसी बेरू इसी होई रह। आज के दिन तो किमे ढंग तै पहर लेती। साड़ी पहरण आला ए चल्या गया, बता, के साड़ा बांधूंगी मैं? बाबू लत्ते गेल ना ले गया, के सोचेंगे लोग, खाण नाण ने कोनी, इसी छोरी पाओ। ए, वो न्यू भी कह गया। के? अक बेकार 150 रुपया का सूट पहर के नै, अर तू आड़े तमाशे करण लाग रही। बुरा ना मानिए, कहता ठीक कहता। उरे ना। बता, मेरे बाल कने थापते मन्ने? वो के थापा था? गंजा। गेट पर आगे, आगे। राम राम। राम राम। आ जाओ। ठीक हो बेटा? हाँ, ठीक है जी, आ जाओ। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। सुना है के? पानी लाइए। और बेटी सालू? मैं ठीक हूँ, आप बताओ। मैं ठीक ठाक। ये भाभी है मेरी। राम राम जी। राम राम बेटा, ठीक हो? जी। माँ। राम राम। गंजे, तेरा क्या है? शर्म नहीं आती तन्ने? पाछा करता करता आड़े ती आ लिया तू। माँ, के कहण लाग रही तू? के कहण लाग रही? बावली हो ली के? अरे गंदा आदमी, यो बेकार है। इन्हां लुगाइयां की तो बात करण की भी तमीज कोना। मेरे घर में बड़ क्यूकर गया तू? चुप हो जा। बुलाना लेके आया के? देखो जी, गलती आदमी तै होया करे, मन्ने के बेरा था, जिसकी गेल्यां रास्ते में मैं रोला कर बैठा, वा लेडी पावेगी जिसके घर में अपने इकलौते बेटे का मैं रिश्ता लेके जाण लगा। मतलब मेरी जगह और कोई लेडी होती तो उसके लिए न्यू बदतमीजी करे। पहली बात तो मन्ने तेरी शक्ल पसंद नहीं। चुप हो जा। दूसरी बात मन्ने यो रिश्ता पसंद नहीं। अपनी इसी तिसी करा, लिकड़ सका है। देखो जी, देखो जी, माँ, रुक जा। मैं हाथ जोड़ू हूँ, मैं झूठ नहीं बोलता, जो भी कुछ होया अनजाने में होया, आप भी माटी गेर दो। और क्यों बड़ा गेर दूं माटी? देखो। चुप हो जा। क्यों गेर दूं माटी? हाँ? मेरे तो तू ईंट ठावै था मेरे कने, ईंट ठाई इसने। मैं न्यू कहूँ। दोनों हाथां में। कोनी, डट जा। यो बोला फोड़ूंगा। मैं न्यू कहूँ, मैं न्यू कहूँ, देखो वो लठ धरया, वो लठ लेकर मेरे सिर में मार कर खोल दो वैसे। बात सुन ले। बात ना आड़े भूल जाओ। मन्ने है ना, तेरे तै कोई बात नहीं करनी। देखो। ठीक है, और मन्ने है ना, तू एक मिनट पसंद नहीं, तू आड़े तै जा सका है, वो गेट रहा, लिकड़ता बने। माँ, तो आपां ने छोरी का रिश्ता इन गेल थोड़ी करना है, इनके छोरे गेला करना है। माटी गेरो सारी बातां पे, भूल जाओ। के बात करे है? छोरी का रिश्ता अर इसके छोरे गेल्या? भूल के भी ना, इब तक तो करे दूं है, इब तो मैं कति भी ना करूं, कट्टी ओड़ भी। देखो जी, मैं फेर आपके आगे कहूँ तो आपके पाँ पकड़ लूँ। जा ना कुएं में बड़ तू, और तेरा छोरा। सुनो, मेरे तै गलती होगी, अपने न्यू करो, मेरी बात मान लो, अपने बुढ़ापे के पत्थर तै बालकां के मोहब्बत के आशियाने शीश महल ना तोड़ो। ओ! मेरे छोरे की खातर मैं ना, मैं थारी खातर गलती मानू हूँ और मैं थारे पाँ पकड़ने तैयार हूँ, मेरे छोरे मैं न्यू कहूँ हूँ, तू आड़े तै चला जा, और नहीं करना मन्ने तेरे छोरे गेल्या ब्याह। इतना एक गंदा कुत्ता छोरा होगा और इतना एक गंदा तू। चुप! मेरे ऊपर मैं सारी बात सुन लूंगा, लेकिन मेरा छोरा मेरी गैरत और मेरी गैरत ललकार दी है ना, और तो सत्यानाश कर दूंगा, बता दिया। हाँ, यो त्योर था इसका तड़के, लिकड़ता बने। हाँ तो चला जाऊंगा। खड़ा है। हाँ तो चला जाऊंगा। अरे! मेरे छोरे तै कोई भी किमे कह सकै ना, उससे पहले मैं सारी दुनिया में आग ला सकूं। छोरे ने मैं चूल्हे में दे दूं। मेरे छोरे ने चूल्हे में देण का सपने में भी मत सोचिए, मेरे छोरे ने किमे कह देगी। नहीं तो बता दिया। मैंने गोले खड़े, धक्के मार। हाँ तो चला जाऊंगा। आज छोड़, अरे नटका दुकानदारी ला, इसे जर्जर घर में तो मैं थूकूं भी कोना। कितना गंदा और कितना घटिया घर रहा तेरा, उससे भी गंदे तम जलील लोग। थारे घर में बांस उठ रही, मकड़ांद उठ रही, कितना गोबर और कितना, हट गली से, हट। मेरा घर है, मैं अपने घर में चाहे कचरा खिंडाऊं, चाहे गोबर खिंडाऊं, तेरा मतलब के? चले जा आड़े तै, ना थू थू मैं तेरे ऊपर कर दूंगी। हाँ, हाँ, ठीक सै, थारा गंद तम ना बना रहो। हट। थू। आयो, मेरे रिश्ता फूंक दिया तने। चुप रह जाइए, तेरी माँ की इज्जत तारी है। माँ समझ गई। छुड़ाई अगले तीतड़ी। मन्ने कही है। और के? जब उस टाइम पर तू सुन ले ना बात। अगला तेरे पैरां में पड़ गया था, और क्या चाहिए था तने? शालू, चुप हो जा, कोई बात ना। चाहिए था, कर दी ना मेरी जिंदगी खराब। कोई बात ना, के ना, माँ तू भी देख कर की मैं थोड़ा बहुत है। तेरी भीतर बाड़ेंगे पर ना, चुप हो जा। भाई, के देखणा है, न्यू तो बता दो मन्ने। अरे, जो बंदा एक लुगाई की इज्जत नहीं कर सकता, वो बंदा मेरी छोरी की इज्जत करेगा? कद्दे भी ना। माँ, कोई बात ना। कद्दे भी ना करे। तो मैं माफी मांगण ला रहा था, पायां पड़ण ला रहा, हाथ जोड़ण ला रहा, और के करेगा, न्यू बता दे। मैं तेरा गुट्ठा दे दूंगी और फिर न्यू कह दूंगी सॉरी, तो तू ठीक हो जाएगा? गुट्ठा दे दिया, मर गया। माँ, कोई बात ना ने, थमने भी छोटी बात का राई का पहाड़ बना दिया। छोड़ इस बात ने, ना ठावे। छोटी बात? जै या छोटी बात सै ना, तो फिर इस तै बड़ी बात ना हो इस ढूंढ में। तने बेरा के माँ। छोड़ दे। मेरी बाहण का घर बर्बाद कर दिया तने। पसंद करया करदी वा। आग लगा दे इसी पसंद का। मन्ने इसी पसंद, कति पसंद नहीं। बस, बात खत्म। तने कति दे कोई हैं? ना थी। जो बंदा मेरी इज्जत नहीं कर सकता, मेरी बेटी की क्या इज्जत करेगा? हट। घणे रिश्ते आऊंगे। हट। किधर गए? अरे पिताजी, ओ मेरे डैडी जी, कैसा लगा आपको परिवार वो? बन गई गल। बेटा, सीरियस हो जा। बन गई गल, राजी हो जाओ ना पिताजी। अरे बेटा, बैठ जा, बैठ के बताऊंगा। अरे, के बात होगी बाबू? कोन्या बनी बात। क्यों? क्यों के? बस कह दी, उस घर में तेरा रिश्ता नहीं हो सकता। उस घर में रिश्ता ना हो सकता? पर क्यों बाबू? बेटा, तू पूरी दुनिया में किसी और छोरी ने पसंद कर ले, मैं उसकी गेल्या तेरा रिश्ता करवा दूंगा, लेकिन इस छोरी ने, इस रिश्ते ने, इस घर ने भूल जा। कुकर भूल जाऊं बाबू? और आप मन्ने भेजे क्या खातर थे? एक बात बताओ, मैं छोरी ने पसंद करण लाग रहा, छोरी मन्ने पसंद करण लाग रही, उनके घर के सारे मन्ने जाणै हैं, बस उसकी माँ तै तो बात करनी थी, वा ए तो मनानी थी। अब के बात हुई उसकी माँ तै? बात हुई, उसकी माँ ना मानी और ना ही वा माने, इस जन्म में तो खासकर। मन्ने साफ साफ बताओ, आपने के खटेबा करया है? कुछ ना कुछ तो करया है, दिखा है आपकी शक्ल पर ना, साफ साफ झलकण लाग रहा है जो भी है। भाई, मन्ने कुछ कोना करया, मैं तो सीधा रास्ते में अपना आराम से जाण लाग रहा था। ये एक लुगाई आ गई, वो गाड़ी के आगे आंती आंती मन्ने उल्टा बचाई है वा। कोई और होए तो अनाड़ी है ड्राइवर और तो गाड़ी तले दे दे है, मन्ने वो बचाई। फिर वो गाल देण लागी। फिर उल्टा तू भी जाणे, तेरे बाप ने सुणी आज थी मन्ने राम की भी कोना, मन्ने भी उसते दे बगाई गाल कई ढाल की सुथरी सुथरी। फिर भाई उड़े रोला माच गया, मैं अपने रास्ते हो लिया, वो अपने रास्ते हो ली। फिर मैं गया उनके घर ने, उनके घर ने वा बुढ़िया फिर वा ए लिकड़ी, मन्ने के बेरा था जिसकी गेल्या मैं लड़ पड़ूंगा, उससे के घर ने छोरे का रिश्ता लेके जाण लाग रहा हूँ। पर एक बात बताओ ना आप, आपने राह चालदी लुगाई गेली के रांड ने पुत्ती होने की जरूरत थी? सीधे सीधे अपना काम सर जो गए थे वो कर देना। तो फिर मैं क्या करता? वो मेरे गेला पहले लड़न लगी थी, उन्ने मेरे ती गाल दी और उन्ने मेरे ती गंदा भी कही, गंजा भी कही और भद्दा भी कही। तो उसने कौन सी गलत कही है बाबू? जो चीज है वो तो कही जाओगी। आप नू बताओ ना, आपने जरूरी थे क्या उसके लिए सींग फंसाने? भाई मन्ने नहीं बेरा, जो हो गया सो हो गया, लेकिन ये मन्ने एक बात का बेरा पट लिया है भाई, उड़े कुछ नहीं हो सकता इब। कुछ तो हो जा रे, और बहुत कुछ हो जावे रे, ब्याह हो जा रे, मेरी जिंदगी खराब कर दी बस आपने। आपका है ना, यो आपा काबू में कोनी रहंदा, पूरी दुनिया की गलती बताण जाणो हो, बस खुद की गलती कदे भी कोनी मानो। ठीक सै, सारी गलती मेरी है। हाँ, है आपकी गलती। उसकी कोई गलती नहीं। मन्ने उनके घर ने जाके, जिसने मैं जानता भी कोना, इतनी गाल खा के फिर मन्ने उसके आगे नाड़ झुका के हाथ जोड़ के माफी मांग ली, मेरी गलती है। हाथ जोड़े आपने? उसके पायां में पड़ के मैंने गलती मान ली, मेरी गलती है। पाँव भी पकड़े। मन्ने सारे काम कर लिए, नाक तलक चीर खींचनी बाकी रह रही थी बेटा। बस, चुप कोनी मानी। चुप हो जाओ, चुप हो जाओ। ठीक सै, चिंता ना करो, मैं अपना आप देख लूंगा। हाँ, कोई और रिश्ता देख ले बेटा। कोई और रिश्ता कोन देखूं। उस घर में मेरा रिश्ता होगा, कुकर या चीज देखूंगा। ठीक सै, चुप हो जाओ, आप चिंता ना करो। की चक्कर है, सबेरे लागे, मिल क्यों ना रह्या? यो ना मिल रही। के बात हो रही माँ? और मेरी बात सुणे, तन्नै पड़्या रहणा ना, बेशक पड़ी रह, ना तो तन्नै मैं रोटियां की कहूँ अर ना तन्नै पाणी की बूझूं। तेरा जी करै तो खा लिए, ना मैं उसी माँ अक मैं तेरे ठोडिया हाथ घाल लूंगी, ठीक है? और आज पाछे कॉलेज में जाणा बंद सै। वो तो मन्नै बेरा माँ, तू किसी माँ है, तन्नै ना फर्क पड़ै, मैं चाहे खा जां गोली, मेरा फोन दे दे, मैं तन्नै कुछ ना कह रही, कमरे में पड़ी हूँ ना, तो फोन दे दूंगी तो फोन वो छोरे धोरै जाएंगे, और मैं नहीं चाहती उस घर में म्हारा कोई भी रिश्ता रहवै। क्या, ठीक है? और जै तन्नै किसे और के फोन तै फोन करे है ना कुणबे में, सारे के फोन बक्से में गेर दूंगी, ताला ला दूंगी। ना चाहती माँ, मैं तो अगले नै चाहूँ ना, तू मन्नै फोन दे दे। माँ। इसे मारूंगी, तेरा पड़का दूंगी। क्यां तै मारेगी, क्यां तै रोक लेगी तू मन्नै, नू बता नै। और क्यों रोक लेगी? क्यां तै रोकणी है, क्यों रोकणी है? रोकूंगी तन्नै घर तै बाहर जाण नै, रोकूंगी तन्नै फोन करण नै, और मन्नै तेरा के रोकणा है? मेरा भामें चाहे साची सल्फास खा जा। माँ, घणी गलत कर रही है। आज मेरा बाबू होंदा ना तो तन्नै देखता। तेरा बाबू होंदा ना, तेरा घेटी में गूठा दे दे। कदे भी ना देवा रे, ठीक सै। तन्नै कदे मारे कोन्या। जा बात करे तू, और तू मेरा नाजायज फायदा न्यू उठा रही है, रांड लुगाई सै। तू उठा रही है एकली होण का फायदा, सारे घर में बेरा है। पहले भाई नै दाबी गई, मन्नै दाबण लागी। तेरे भाई ती भी यह बात समझाई थी मन्नै, मखा ब्याह करे ना, अपणे दम पै करिए, जब तीन पांच करी ना उसके आयां पाछै आड़ै, तो मैं इस घर में नहीं रहण दूंगी। या बात सोच समझ के और जब डिसीजन लिए, और ईब तेरी हालत तो मन्नै पहले ही देख ली, तन्नै जो करणा था वो कर दिया, इस तै आगै उस छोरे का नाम ना ले दिए और मैं करूंगी तेरा ब्याह। माँ, जब तू अपनी जबान की पक्की है ना, तो मैं भी तेरी ही औलाद हूँ। चाहे जोर लगा लिए और चाहे तू कितना ही टेम ले लिए, किसी और तै ब्याह तो मैं भी ना करूँ। और आज तै एक बात ध्यान रख लिए माँ, मैं मेरे रिश्ते नै किसी की जिद का शिकार कदे भी ना बणन दूँ। जिद तो तन्नै देखी ना है, जद जिद कर ली ना तो टोह भी ना पावेगी। मैं इसा प्यार ना करया करती अपने बालकां तै, मैं वा माँ ना हूँ अक बालक नै दो टसुए बा दिए अर माँ गैल गैल हो ली। समझ गई? बालक पालने बिना बाप के, मेरे तै बूझ के देख। वो तो हम दोनों बाहण भाइयां नै जमा दाऊं बेरा माँ, तन्नै क्यूकर घोट घोट कर राखे हम। पर ईब ना, ईब म्हारे में समझ है, सही गलत का हमनै बेरा है। घणी तै घणी के करेगी? जी तै मार देगी, बेशक मार दे, फिर भी मेरे रिश्ते नै तो ना तोड़ सकती तू। तू उन फळां तै प्यार करे है जिनके पेड़ां की जड़ खोखली हो रही है, और वह फल है ना, ना तो खाण में मीठे होया करें और ना देखण में। इब तू सोच ले, तन्नै के करणा है। तन्नै एक डिसीजन लिया अपनी जिंदगी में, वो भी गंदा। मेरा तो माँ जिंदगी का पहला डिसीजन ए गलत हो रहा है, चाहे अनजान में होया हो, अक मैं तेरी कोख तै पैदा हुई। हाँ? जी नै काढ दूंगी, समझ गई? कूख तै गाल बकण की जरूरत ना है, कूख नै बहुत किमे सिखाया है। वो भी किसे का जामोड़ा है, तू क्यूकर गाल दे सकै है? उसकी परवरिश परवरिश ना, तेरी परवरिश परवरिश। देख्या था उसका बाप, तेरी माँ थी क्या। तेरे पैर तक पकड़े थे उस आदमी ने, वो भी देखा था मैंने। तब मन्नै एक बात कह दी ना तेरे तै, ना तो उस छोरे तै मिलणा, ना उस धोरै फोन करणे, कुछ नहीं करणा। इस कमरे तै बाहर बाहर पां ना टेक दिए। मन्नै भी कह दी ना, मैं किसी और तै ब्याह करूं, ठीक सै, कॉलेज बंद कर दे। ले, आज रिश्ता करूं तेरा। हाँ, तन्नै थोड़ी ब्याह के ले जाएंगे, मेरे मुंह पै कह के देखण दे। तन्नै जिस तरह है ना वो बाबू बजाया है ना, मैं तेरे रिश्तेदारां नै ही बजाऊंगी। चला गया, आप तो चला गया, मन्नै आड़ै भूतां में छोड़ गया। अरे इन्नै के बेरा, बिना बाप की बेटी माँ क्यूकर पाळै है। इन्नै तो अपणा अपणा दिखै है, अपणी खुशी दिखै है। माँ की बाहर का कोई बेइज्जती कर जाओ, इन्नै कोई मतलब नहीं। आए, एक किमे चाय पाणी बणा राख्या हो, दे जा। ए बेकार है। किसनै कह बेकार? तन्नै कहूँ और किसनै कहूँ? आए माँ, क्यां तै आंख्यां में घालण हो रही है मन्नै तू? कित बेकार लागी तन्नै मैं? बेकार है, पर किसी के बारे में किमे ना ए सोचती तै, हैं? ना तो एक घूंट चा की नहीं प्या दे तू। ना, तन्नै रोज चा प्याया करती, जब ती तो थी मैं अच्छी। आज एक 5 मिनट लेट हुई होंगी, जिसमें कि थारा ही धंधा फूकूं थी भीतर, आज मैं बेकार होगी। बात इसी है, यो जो छो है ना जिसका, उससे बता लिए जाकर ना, मेरे पे छो तारण की जरूरत ना है। के छो तार लिया? और? ना, के कह दी तेरे ताई? बेकार है, बेकार पुकारण लाग रही, और के कहेगी? या बात मेरे जच्चै थी, पूर तू भी ना गेरै। ये जो लव मैरिज करके ल्यावै हैं ना, और जो ये करके जावै हैं, ये सिर्फ घर का नाश करै हैं। और इसतै फालतू कोन्या किमे भी। अच्छा, लव मैरिज तो तन्ने इतनी भूंडी लागी, तू तो अरेंज मैरिज कर रही होगी, तन्ने कितने पुर गेर दिए? के पुर ना गेरी मन्ने? मैं तेरे बाप ने छोड़ के ना गई, तेरा बाप मन्ने छोड़ के गया है, ठीक है? चाहे वो गया हो और चाहे तू गई हो, बस्या तो नहीं। तो तेरा कहण का मतलब यो है अक इब तन्ने इस घर में न्यू छड़दम तारणे हैं। रह ली तू जितने दिन तन्ने ठीक रहना था। इब तन्ने न्यू घट्टे करणे हैं। मन्ने क्यां ने तो छड़दम तारणे हैं, क्यां ने मैं घट्टे करूं? मैं तो सूर सरे रहण लाग रही थी आज ते ही भी। तेरे आगे कदे नू लक्षण ना दिखाए कि मैं लव मैरिज करके आ रही हूँ। आगा आगा काम करया सारा, तू मन्ने उल्टी बोलण लाग ली। कर दिया, काम कर दिया। इतने टिक्कड़ चेपे हैं, वो तो किसे ने ना गिणे। अच्छा, वे टिक्कड़ पाथूं भी तो मैं हूँ, वे तो कोई ना गिणता। तेरे कितने टिक्कड़ मैं पाथूं, तेरे लत्ते भी तो मैं धोऊं हूँ। कौन आवे है? पड़ोसी आवे है के करने? गेल्या ना दिमाग खराब करण की तो जरूरत नहीं। कोई घूंट चा की प्यांती हो तो प्या दे, और ना तो टाल कर दे। बात इसी है, तू नू सोच रही है इब अक इन्ने ताड़ दूंगी इस घर ते। कोन्या जाऊं, आड़े रहूंगी ठोक के बीच में। अच्छा? हाँ। न्यू चाहूँ ना, तो बड़ण ना कोन्या द्यूं है, ठीक सै? और ये काम करके तो तू ये करवाए लेगी मेरे धोरे। बहम है तेरे, और यो बहम कदे कोन्या लिकड़्या करे। बहम की दवाई बननी छूट ली गए टाइम में, और ना तो इब काम करूं और इस घर में रहूंगी। करवा लेना, बनवा लेना चा। कवाल कर रही। काम क्या ना करेगी? देख ले, मेरे तो या रानी आगी और उसने एक राणा टोह लिया, दोनों की जिंदगी झंड। किसकी होगी माँ, बैठ जा। अरे बैठ रही सूं, वो तेरी रांडी डाट लेना उसने। के हो गया? के कही कि मैं कही? न्यू कह सै ना तो काम करूं और ना इस घर तै जा, तेरे पर जो इसी होती हो तू वा करवा ले। रे मैं तन्ने नाटी थी, रे के तू भूंडा था और तेरे ब्याह ना होते, तन्ने यो के पीस देख्या है? माणसां के तोड़े में राख रखी है, ना तो भगवान की कसम, हाथ की रोटी भावै ना, और शक्ल देख के तो मेरे इतनी भूंडी गिरानी चढ़ै है, अक कह ना जाणिए। यो थोड़ा सा अपनी इज्जत ना डट रही हूँ मैं, ना सौदा के है इसका, शक्ल का भी उल्टा तावा। तो माँ मन्ने के बेरा थारी किस बात पर कैस हुई है? मैं जाके बूझ जाऊंगा। आज तो पहले तो कदे ना बोली सी। आज रोगी, पाछे तै का सारा हिसाब किताब रोगी, के मन्ने के करणा है, के ना करणा है। अरे इतनी भरी बैठी थी, वो बबकार ले है, धुम्मा का मैं क्यों रोवे थी वा? तो माँ कोई ना, तू टेंशन ना ले, मैं समझा दूंगा, मैं कहूंगा, जो इतनी बोली है ना, तो तोड़ू भी जाऊं ना गेर के फिर। अरे रहण दे रे, अरे बछेरी से तू तोड़ेगा, तेरे बस का ना है किम्मे। तू तो जी हुजूरी करया कर, न्यू करया कर, लाडू लाडू, जलेबी जलेबी, ठीक है? ये आजकल के जो जातक करते हांडैं हैं ना, हाय मेरी बीरबानी, हाय मेरी बीरबानी, उस आगे किम्मे ना दिखता। किसी बात करे माँ, तू फिर भी मेरी माँ सै, वा लुगाई ये रहेगी, ठीक सै? एक तो तू कुत्ता जो इसने ल्याया ब्याह के, और एक वो कुत्ता जो म्हारे आली ने पसंद करया है। मन्ने इतनी एलर्जी हो रही है इन दोनों तै, अक कह ना जाणिए, पर के करूं, मेरा खोटा सिक्का सै, मेरे बालक काबू के कोन्या ना, जै तम मेरे काबू के हो ना, मैं इन्ने दिन में तारे दिखाई दूं। न्यू कर बोल जाएगी तेरे स्यामी, और जै इसी बात सै ना, बाहर होएगी ना, जीता मार दूंगा, गाड़ दूंगा धरती में। अरे क्यां ने गाड़ दूं, पड़ दे, जा, कर ले अपना काम। मैं इनको हुमा जीता मारूंगा कुत्तिया ने, देख लिए तो ये। सुना है के? अरे कोना सुना है, ऊपर जा ली। ऊपर जाऊं। छी की डाडा बधाया तो न्यू कह है, मैं मर्द माणस हूँ। इब उड़ बेचारा सा हो जाएगा, कति कान पकड़ के खड़ा हो जाएगा। ए, जय रोए क्यों? सुना दे सैनी। के चालू करे नीचे जाके तू? क्या करेगी? वो माँ लग रही बड़बड़ करने। माँ के? उसकी तो आदत खराब सै, ठीक सै। आज तो इतना इस घर में सींक का भी खुड़का सुना था? कौन सुना? नहीं ना, क्योंकि मैं बोली है नहीं। पर इब वा सब ने एक लाठी हाकण लागी। वा नू सोचा है, जुकर शालू का रिश्ता तुड़वा दिया, उसने अपनी पसंद तै ब्याह होगी। नुए तेरा रिश्ता तुड़वा के ना, मन्ने मेरे घरां भेज के ना, तन्ने दोबारा ब्याहना चाहवै, पर मैं या पूरी ना होने दूं। किसी बात करे? और तन्ने मैं मान लिया है, अक माँ की बात मान जाऊंगा। शालू मान रही है? नहीं ना, पर फिर भी उसका ब्याह करेगी वा। कूट के, छेत के, मार के, चाहे क्यूकर हाँ भरवावे, हाँ भरवावेगी। नुए तेरे ते, तेरी के चालेगी? क्यों ना चाले मेरी? मैं तो मेरी लेके आ रहा हूँ, सात फेरे लेके, और कद्दे कोन छोड़ूं। हाँ तो तू ए तो कोन छोड़ा मने, तने तेरी माँ का बेरा कोनी के किसा टैलेंट है उसमें, मने इतनी दुखी कर देगी, मैं खुद जाण पे मजबूर हो जाऊंगी। किसी पागल बात करे यार, क्यों तो तू जावे और क्यों माँ ऐसा करे, माँ ने भी समझा दूंगा। देख, बुड्ढी बुड्ढी रही, दिमाग हो जाएगा। हाँ, तने लागे है रे, तू समझा देगा और तेरे समझे तो वा समझ जागी। वो बेचारी टींगरी की तो जिंदगी खराब उसने करे दी और वा कसर तेरी में भी ना छोड़ रही। देख, अपनी तो चल ठीक सै, ढक जाएगी, पर बाकी सालों की जिंदगी उसने खराब कर दी। ठीक सै तो, उपाय एक ए है, जुकर मैं बोलना अर काम करणा छोड़ूंगी ना, तू भी बोलना छोड़ दे उसतै। आपे भी नान सी पड़ी रहेगी अर आपे फिर करेगी सारा काम। किसी बात करे यार, फिर भी मेरी माँ है, न्यू तो ना छोड़ा जा बोलना। तो तेरी माँ है, उस माँ नै बाळकां की जिंदगी दिखणी चाहिए, उसनै किमे दिखे ना रह्या, उसकै तो न्यू है बस। एक बात बता, वो जो बूढ़ा माणस आ रह्या था उत धोरै, पायां में भी पड़्या उसके, माफ करण आळी कर देती, ढेठी इतनी है, देख लिया होगा। देख्या था मैंने, सारा देख्या था। माँ के वे थे जो विचार बहुत गलत थे। सही में गलत थे। तो मैं न्यू ए कहणा चाहूँ हूँ, तड़के ड्यूटी पे जाऊंगा, सांझ नै आऊंगा, सांझ नै बोलण की टाल मार दिए, बात खत्म। देख, तन्नै बताऊं, माँ तै बोलणा ना छोड़ूं मैं, पर बाकी थारे बीच में कोनी बोलूंगा। ठीक सै तै। पर बाकी हिसाब तै थोड़ा। मन्नै भी बेरा है इतना, हिसाब किताब के करणा चाहिए अर के ना, इसे संस्कार दे राखे हैं। लव मैरिज करके बेशक आ रही हूँ, पर कदे लव मैरिज आळे की तरियां रही कोन्या, इतना घूंघट राख्या है माँ के आगै आज तै भी। इतनी खराब गाजर दे दी, एक भी मीठी कोनी। पर मालक मेरे तै न्यू कह देगा, दादी राम राम, न्यू कह देगा, मीठी गाजर कोनी ले आवेगा। ताई राम राम। रितेश, रुक। मैं न्यू कहूँ थी बेटा, अक तू काम करे है, तू म्हारे भी कर दिया करे ना काम। थू, थू। ताई, मैंने दो काम तो पहले ही ले राखे हैं। ओ ताई, सरती का करण लाग रहा एक तो, अर एक उनका करण लाग रहा। अरे तेरे क्यूकर कर दूं काम? म्हारे इतना काम कोन्या। अर रही बात भाई रुपया धेली की, हाँ। कहेगा उतने दे दूंगी। क्या सोचा है ताई, मैं रुपया भूखा हूँ? हाँ सूं, लेकिन वा बात अलग है। इज्जत की कमाई खाऊं मैं। तू तेरे बाळकां नै ना बख्श दी, मन्नै के छोड़ दी, गाळ दे पड़ होंदे ओड़ी। अरे तन्नै क्यों गाळ दूंगी? तू तो काम करेगा, वो तो बेउद्देश्य है, सै गाळ खाण के। अरे वह क्या है दिन के हों, तो मन्नै क्यां नै नौकर बूझणी पड़े थी। अरे बेटा, तन्नै तो दया आणी चाहिए। देख पायां तै लाचार मैं हूँ, तू तो सारी हाण देखे है, क्यूकर गोबर गेर कै आऊँ हूँ, क्यूकर घर का काम करूँ हूँ। कर ले बेटा थोड़ी दया। कर राखी है ताई मन्नै तो दया, अर सारी हाण मैं देखूं भी हूँ, आप पे दुखी हो रही है अपणे हाथां, नहीं तेरे बहू आ रही, तेरे जवान छोरी रही, उन पे कोनी करांदी काम है। अरे इसा तू घर मेरे गेली घालेगी। अरे तू जो काम की बात कहूँ हूँ, तू वो कर ले ना बेटा, तू उन दूसरयां कै जावे है। कितने रुपये दे है? 5 दिन ते होंगे, तू 10 ले मेरे धोरै। बात रुपये की ना है, अगले मेरे ते इज्जत ते बोले हैं, बेटे की ढाल राखे हैं। बेटे की ढाल राखे हैं, जब तक पूरे लत्ते भी ना दे रखे, बात मारण लाग रहा। एक तो अलबत्त भलाई का जमाना कोन्या रह रहा है, कितना ए किसे का भला कर ल्यो, उसने ये रापट रोळ मचाणी है। रापट रोळ मैं ना मचांदा। अर रही लत्ते की बात, मेरा जी करा रह्यो तो फैशन है जब कर रहा हूँ, ठीक है, नहीं तन्नै कोनी बेरा, तू जो ये पहर रही 150 आळे सूट, इस तै महंगे मेरे कच्छे लेके दे राखे हैं। अच्छा? हाँ। अरे तू जाण है, फिर तन्नै माणसां ना देखे हैं, ठीक है। अलबत्त है ना, वो गधा है ना, वो कुरड़ियां पर रंजै, तन्नै वो घर बार है। मन्नै तो सूग ले अर बांस ले। मन्नै तो गोबर खाणा है, तू मेरे गेली क्यों खावे है? तू अपना काम कर ले ना जाके। हाँ, और तो मैं तो पूछूं थी, और कौन सा रुपये ना दूं है, रुपये भी डबल दूं थी। ओ, मन्नै तो कोनी चाहते तेरे रुपये। ले। ना, मन्नै ना चाहिए। के काम है? एक काम भेजूंगी, 70 रुपये गाड़ी का आवेगा। इब ये गाजर देखा, पूरी पुचा देगा उनके घर ताईं। बेहुदा किते का। देख लो भाई, बिला घाल्या आंख में घी, मेरी तो फोड़ ए देई। हट। माता जी, राम राम। राम राम बेटा, राम राम। और ठीक सो? हाँ, ठीक ठाक बेटा। अच्छा, वो विक्रम जी का घर कड़े सी है, आपनै बेरा हो? विक्रम सरपंच? हाँ, हाँ, विक्रम सरपंच, वो बीरू बीरू कह्या करे शायद उन्हें। हाँ, हाँ, हाँ। हाँ। देख बेटा, या गाळ है ना, कति सीधी चले जा। ये वाली? हाँ। ठीक। या लंबी है थोड़ी ही गाळ। हाँ, हाँ। कति कूणे पे मुड़ेगा ना जब, हाँ। ओळे हाथ नै, जब भाई कति कूणे पे उसा का घर है। ठीक सै। हाँ। अच्छा माता जी, एक बात और बताओ, व्यवहार किसा सै उनका? वो रुपये धेली का मामला में किसे का माणस है? क्यां तै रे, तू व्यवहार क्यां तै बूझे है? व्यवहार तो नू बूझूं ना माता जी, उन्हें नौकर की जरूरत सै घर नै, और मैं उनका नौकरी करूंगा। नू है पहली थोड़ा पूछताछ कर लिया ना माणस के बारे में, थोड़ा ठीक रहे। कत्ती घटिया किस्म के, घणे धाक के गंदे इंसान है भाई। हम्बा। छह नौकर बुला लिए और बेचारे के जब पैसे देणे हो ना, जब लाठा बजा के खड़े हो जा हैं। मैं तो न्यू कहूँ हूँ, इसे उघाड़िया का फंसिए भी ना। जो धाप के नामी गिरामी गंदे इंसान हो ना। ए माता जी, मैं तो थारे पाँव पकड़ूं, तमने मेरे तै टेम तै बता दी, नहीं मैं तो फंस गया था, भगवान कसम। बेटा, मेरी बात सुन, उरे सी गाड़ी आवे है। हाँ। क्यां ना फंसे और क्यां ना चक्करां में पड़े। मैं तो न्यू कहूँ, भूल के भी ना चला जाइए। काम कत्ती इसा करवावेंगे रगड़ के, रोटी दे ना टेम पे, लत्ता दे ना टेम पे, अर बेटा, वा बिरान माटी करै, नौकर नै तो कती ए नौकर समझ के काम करवावै है। माता जी, मैं हाथ जोड़ूं हूँ थारे आगे। देखो, मन्नै काम की बहुत घणी जरूरत है। अरे, या बात तो मैं कहूँ हूँ, तू उनका के गू खागा? तू मेरे घर में काम कर, रपिये ले टेम तै, जूती चप्पल ले बेटा, टेम पर रोटी खा, पाणी पी। हाँ, बस न्यू है भाई, काम तो देख करणा पड़ेगा, मेरै काम करण आळा सै कोन्या कोई। आपका बहुत बहुत धन्यवाद माता जी, बहुत बहुत घणा धन्यवाद। अर मैं तो राम का शुक्र करूँ हूँ जो इतनी अच्छी बीरबानी, इतनी सुंदर, सुशील, संस्कारी अर मतलब इतनी लोगां के बारे में सोचण आळी, गरीब लोगां के बारे में सोचण लागी, म्हारे बरग्यां का। बहुत बहुत धन्यवाद, आपने मेरे तै काम दिया। हाँ तो बेटा, इतनी बड़ाई करण की जरूरत कोन्या। देख, जरूरत तन्नै भी है काम की, जरूरत मन्नै भी है काम आळे की। तो भाई, दोनों का काम बणन लाग रहा। इब तू अपणे मुंह तै पैसे बोल, कितने चाहिए? के रुपये की बात माता जी, के रुपये तो देख लियो आप। अब मेरा काम देख के दे दियो रुपये, बस एक मेहरबानी कर दियो। बोले। रहण खाण का जुगाड़ उड़ै करवाई दियो। एक नंबर का। तन्नै बणाणा है, तन्नै खाणा है। हाँ, ठीक सै। तेरे तै सारे काम समझा दूंगी। अरे बात सुन। हाँ, सारे काम आवैं मन्नै। बात सुन। म्हारे पड़ोस में एक काम करे है। वो ले है 5000 रुपये काम के। मैं तन्नै दूंगी 6000 रुपये। हाँ, ठीक है? ठीक सै। रुपया की कोई दिक्कत ना मन्नै, बस काम इसा होणा चाहिए कती मेरी पसंद का। कोई दिक्कत कोनी। हाथ ना लाओ गाल में। हाँ, काम में कोई दिक्कत कोनी आवै आप। हाँ, एक चोरी का ऐब नहीं होणा चाहिए, कह के मांग लिए। मतलब भी कोनी। हाँ, बस इसा बण के दिखा दिए, जो मेरा स्यामी आळा नौकर है ना, उसके भूगड़े हो जां जळ बूंद के। चिंता ना करो आप, जला दूंगा उसनै तो, उससे भी इतना सुपर काम करके दूंगा आपनै। डांगरां का भी कर लेगा ना? डांगरां का भी कर लूंगा। ठीक सै। हाँ, हाँ, गोबर गेर दूंगा, हाँ, गोसे बेटा, थाप दूंगा। और मेरे गोसे पाथ्योड़े तो मेरा 5 रुपया का एक गोसा जा, इसे न्यू पतले पतले, मोटे मोटे, भरा भरा, सुशील सुंदर। सही है। अच्छा, हाथ ओ राम सै म्हारै काम किसे के। मैं कह, आज एक गेल्या लड़ के आई थी, मन्नै तो राह में बढ़िया बढ़िया बाळक मिल गया, बता और के चाहिए। आजा बेटा, घर मेरा थोड़ा दूर सै, थोड़ा पां ठाणा पड़ेगा तन्नै। देख, मैं न्यू चालूं हूँ। हाँ, हाँ, कोई बात कोनी माता जी। बेटा चल, चालूं के, गोडे का ऑपरेशन करवाया था। अरे बहुआं नै तू जाणै आजकल किसी आवै हैं। हैं, काम की कोनी आ रही। हाँ। वो छोरा लव मैरिज करा ल्याया। यो तो पंगा हो रहा है आजकल लव मैरिज आळा। मेरी छोरी भी लव मैरिज करा थी। अच्छा। नाटगी। क्या था? अन्ने के भी आदमी कोन्या थे। बाबू इतना घमंडी, जब बाप इतना घमंडी होगा बेटा, तो बेटा कितना पावैगा? छोरी की जिंदगी खराब हो जाए। नाटगी मैं तो तुरंत, मैं चल, भाज जा मेरे घर तै। हाँ, ठीक सै या बात तो, पर न्यू भी तो हो जाएगा ना कई बारी, बाप किसा लिकड़ै छोरा के ऊपर, उसतै बढ़िया हो। अरे, जिसा पेड़ा होया करै ना बेटा, उसकै उसे गंदे गंदे फल लग गया करै। हाँ, कोई ना, आप क्यों अपनी जबान गंदी करण लाग रहे हो? खांसी भी हो चलो, चलो, सॉरी, चलो। हाथ ना लाइए बेटा। हाँ, घर देख देवर जी। कितनी दूर है अपना? यो रह दे, यो रह। यो है के? हाँ। तौली आ गया अभी। आ जाओ। देखिए, देखिए जीजी, कती नहीं बैठण दे। उठो, खड़े हो बेटा। हाँ, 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 माता जी। माँ, यो किसनै पकड़ ल्याई तू? सुण लो मेरी बात ध्यान तै। बैठ जा बेटा, एक बार तो बैठ जा। यो तेरा भाई हो रही है। बैठ जाऊँ माँ, मैं भी। 2 मिनट खड़ा हो जा। यो कौन है, यो बैठा लिया? सुण। हाँ। ईब सै ना, जो महीने का टिक्की, बिंदी, लिपस्टिक का खर्चा सै ना, यो अपणे खसम धोरै मंगवाइए। जो तेरे रुपये बचेंगे ना, वही इस काम आळे तै दूंगी। काम आळा? अपणे घर में काम करेगा, नौकर है यो। नौकर है यो? हाँ। नौकर राख्या है। अरे किसे नै भी कोई दिक्कत हो, ई छोरे तै किम्मे नहीं कहोगा, मेरे तै बात करियो। ठीक सै? क्या तै ये लफड़े पाड़न लाग रही, तो के बात होगी? मन्नै बात बताओगी क्या मैं? बात या है, तू तो काम का हाथ नहीं लावै, या कहबे की कोन्या। करणा आवै काम? किसनै? ये जो नौकर आया है। करेगा नहीं रे। सारा काम आवै माता जी। सारा डंगर ढोर, लत्ते, कपड़े, रोटी, टुक्का, पोछा, झाड़ू, सारा करेगा। हाँ जी, थारे डांगर थे पहला? हाँ, ना। और चाहे ना हो, क्या दुकाना मांगली मारै है? हैं? तन्नै करणा है? बुआ, तन्नै करणा होता तो 6000 रुपये दूं थी क्या मैं इसनै? मन्नै तो खूब ए कर लिया काम, कदे अगाई ए कोन्या मेरी तो। अरे, बता, पता नहीं। हाँ माँ। खा ले मन्नै। खेत में जाता मैं तो। जा फेर। मैं चला जाऊंगे। कित? खेत में। ना। आज तो तू आया है, आराम तै तन्नै सारा काम समझा दूंगी मैं। वो देखिए, एक तो बात सै माता जी, थारा घर का माहौल किमे न्यू बोला चाली ही घणी बढ़िया ही तो कोनी। बेटा, लव मैरिज की रांड आ री है। जै यो ए ब्याह मन्नै करवाया होता, कै मेरे भाई नै करवाया होता ना, तो बहू आवै एक नंबर की, इन्नै बोलण का बेरा ना, चालण का बेरा ना, खाण का बेरा ना, पीण का बेरा ना, अर काम में इतनी भी नीत कोन्या, कित कित तै रो ल्यूं, जब तो तू राखणा पड़या, ना तो म्हारा घर में दो दो कड़ासी बीरबानी होया पाछै। न्यू बता दे, काम क्यां तै ना होगा घर का? छोरी मेरै जवान पड़ी, हैं? बहू मेरै हट्टी कट्टी पड़ी, मोगरा ही, पर काम तो कोनी करै। हाँ, यो तो मन्नै देख लिया माता जी, कोनी घणा हा सौदा। इब तू न्यू करे। हाँ। म्हारे घर के बंदे गेला इंटरेस्ट ना ले। हाँ। काम में ले। भीतर स्यामी जागा ना, सोळे हाथ नै रसोई है। ठीक सै। चाय पत्ती, चीनी, अदरक उसके धोरै धरी पाओगी। पहला शुरुआत तू चाय तै कर दे। हाँ, ये बना के ल्या, ऐसी चाय बनाऊंगा, पींदे न्यू कहोगे, वाह, वो एडवर्टाइज कोनी आया करे, वाह ताज, वाह फीलिंग दुआ दूंगा तमने। तू या बेटा, अपनी जीआरबीडी वाली चाय पत्ती में। एक काम करिए, मन्नै इतना बोलणा पसंद कोन्या, ना इतना बलवाणा पसंद है। तो जुबान नै राखिए थोड़ा बंद और हाथां नै राखिए थोड़ा काम में। हाँ, हाँ, चिंता ना करो, चाय बना ल्याऊं, अभी बना के लाता हूँ। अरे ये लत्ते पूरे पहर लिया कर बेटा, बहू बेटी अगर है। चाल के रहा है इस घर में, न्यू नहीं बेरा। मेम साहब, चाय पत्ती कहाँ रखी है? माता जी को चाय पीनी है। इंटरनेशनल नौकर है, हैं? ये मेरे घर में क्या करता? दिमाग खराब है के? वो भी नौकर बन के? हाँ, तुम्हारा घर नहीं है अब ये, अब ये हमारा घर है, हमारी जो मेम साहब है उनका घर है ये। हफ्ता एक हो गया, घणा दिमाग खराब है और मत ना करे। आगी बात समझ में? वो कैसा है ना जी, मेरा घर पे कुकर बेरा पाट्या? वो मुझे नौकरी की तलाश थी, मेरे पास काम धंधा कुछ नहीं है ना। हाँ, तू मत ना बोले। क्यों? ये भी छो में हो रही है क्या? छो में भी ना हूँ। देख के राजी कोनी। एक तो फोन नहीं उठाता, कै दिन हो गए, ऊपर तै मेरे घर में आ गया, वो भी नौकर बन के मेरी माँ का गिल गिल। तन्नै ना बेरा कितनी खतरनाक लुगाई है या। अरे इसी खतरनाक लुगाई है, देखी मन्नै। वो इतनी की उस तै खतरनाक तो तू है, जब मैं तन्नै झेल सकूं हूँ, उसने नहीं झेल सकता। मन्नै तो झेल गया तू, पर जब मेरी माँ नै न्यू बेरा पाट गया ना, तू वो है छोरा है जिसका दरवा मन्नै कमरे बीच बंद करा है। सल्फास दे देगी इसे चाह में जो बनाना है तू। बेरा कोन पाटण दे उसने, मतलब भी कोनी। तन्नै के फायदा होगा इस चीज से? क्यों पागलपंती करे? अपने घरां चला जा। पागलपंती कोन्या सालू या। देख, जो कुछ भी होया, चल ठीक सै हो गया, लेकिन तन्नै ही बेरा है ना, मेरा तेरे बिना जी लागे और ना तेरा मेरे बिना जी लागे। तो यो कौन सा हाल है? यो हाल ए तो सै। कितने दिन तक नौकर बना रहेगा आड़ै? जब तक तू मेरे गैल नहीं चालदी। यो पॉसिबल कोना, मेरी माँ ना मानती। पॉसिबल, इम्पॉसिबल को पॉसिबल करने का काम है गुल्लू का। आई बात समझ में? वाह, हेमलता है। अरे हेमलता पेमलता, सुन नहीं ले। हेमलता पेमलता किमे हो सी, ठीक है, मेरा गजीरो है। माँ है मेरी, इज्जत तै बोल। ओ, ठीक है, माँ, माँ नहीं, वो सासू माँ है। फिर क्या सोच रहा खेत में? अरे ठीक सै, तू चिंता ना करे, इस घर में आया एकला हूँ, लेकिन लेके जाऊंगा तन्ने, और वो भी तेरी माँ की मर्जी तै। इतना कॉन्फिडेंस? और कॉन्फिडेंस लेवल तो अपना टॉप नॉच रहा है। चलो ठीक। फिर एक काम करिए, एक कप चाय मेरे खातिर भी बना दे। हाँ जी मेम साहब, जरूर बना देंगे। मीठा कम होना चाहिए, अदरक तेज। ठीक है। जल्दी। ओ, चाय पत्ती तो बता जाते कहाँ रखी है? ओहो, ये मेरा बेटा, पायां में कई सी जळ ही लिकड़ै है, दाबै है जो। देख ले भाई, बाळक बाळक का ही फर्क हो है। एक तन्नै देख ले, अर एक ओ मेरे आळा देख ले। पहले माँ कह के तो बोल पड़या करता, इब तो कुत्ते नै बस बहू बहू दिखै है, मेरे धोरै आके कोन बैठै है, हैं? अर वा छोरी, एक बात बता, कोई माँ बाप न्यू चाह्या करै अक उसके बेटे गेल्या, उसकी बेटी गेल्या कोई बात गलत होवै? मेरी छोरी मुंह तै भी ना बोलती। अरे बेटी भी माँ तै ना बोल्या करे के? हाँ, या बात तो खैर माता जी मैं भी देखण लाग रहा हूँ, ना छोरी बोलदी आप तै, ना आपकी बहू बोलदी, ना आपका छोरा बोलदा। हाँ, पर न्यू है, फिर एक और बात सै ना, जब वह ना मानदे, तो हम मान जाओ, जो वो चाहो है वो कर ल्यो। ठीक सै, वह भी राजी और थाम भी राजी, अदा हूँ बोलण भी लग जाओगे सारे। तू न्यू बता बेटा, कौन माँ चाह्या करे रे, तो मेरे बेटे का नाश हो, मेरे बेटे का ढूंढ ना बसै। इनका बाबू छोटे छोटे ने छोड़ के मर गया था। मन्ने कितनी मुश्किल तै पाले, मेरा जी जाणे। बेटा, मन्ने पूरी कोशिश कर ली अक मैं अपने बालकां ने शिकायत का कोई मौका ना दूं, पर मेरे बालकां का है ना, और ढाल का मथन है। माँ ने तो किम्मे भी ना समझते। और जब बालक ना माँ ने किम्मे ना समझे ना, तो माँ ने दुख बहुत हो है। हाँ, या बात तो मैं भी समझूं माता जी, माँ बाप का तो दुख होया ए करे जब औलाद इसे काम करे। पर तम चिंता ना करो, मैं सूं ना, तमने नौकर नी, जमा अपना बेटा ले आए हो घर ने। मैं करूँगा इन तै बात, समझा दूंगा इनने, मेरे तरीके तै समझाऊंगा, थारे तरीके तै कोनी आवेंगे काबू में, मेरे तरीके तै आवेंगे, गुल्लू के तरीके तै आवेंगे काबू में। अच्छा। और? हो जाएगा के इसा? वो क्या तो कोनी, जब मैं कहण लग रहा, काला पै धोला लिख सकूं, जिस बात की मन्ने गांठ मार ली, वा बात गुल्लू करके छोड़ा करे। और तमने तो बेरा कोनी, इतना तो अंदाजा ला ही लिया होगा तमने मेरे काम धाम देख के ना। काम तो तू सुथरा करे है। काम में कोई कसर नहीं छोड़ रहा। काम तो सच्ची बात मैं बताऊं, घी तो मेरा ही बगल लिया है। अरे इतनी साफ सफाई, कूण खोब्या में तो अड़ंगा पड़ंगा सब क्यों काढ दिया। बस मेरे बालक और सुथरी तरियां बोलण लग जाओ। लग जाएंगे बोलण, चिंता ए ना करो आप। ये जमा न्यू बाल भर की भी चिंता करने की जरूरत कोनी आपने, जब ती मैं हूँ इस घर में। तो तू कित जागा? हाँ, तू तो इस घर में रहेगा। हाँ, मैं तो कड़े हूँ, भगवान ने मेरे तो एक ठिकाना दे रखा, मैं तो आड़े रहूंगा सदा। पर आप बिल्कुल भी चिंता ना करया करो। अरे एक नहीं, रोणा धोणा है ना, थोड़ा ठीक ना लगता। आप न्यू ऐसे रोया राया ना करो माता जी, आप न्यू थोड़े सुथरे ना लगते। आप ना हंसते खेलते थोड़े सुथरे ही लागो, समझो ना के कहना चाह रहा हूँ मैं। हाँ बेटा, रोणा तो के है, दुख सा आ जा है। माँ ना होया ए करे बालकां का। हाँ। चल ठीक सै, जा एक बार गाय ने पानी प्या के और भीतर बांध दे, टेम हो रहा है, देख उन का मौसम हो रहा है। के बात होगी? न्यू क्यां तै पंचायत जोड़ रहे हो? या पंचायत जोड़न का भी एक कारण सै। तो बता दो, कद बताओगे? देख, मानूं थारी माँ का सुभाव थोड़ा अलग ढाल का है, लेकिन तम जो करण लाग रहे हो, वो भी तो ठीक कोनी। हमने क्या कर दिया? आपने बेरा कोनी भाई, आए होए हफ्ता ही होया है। सारा बेरा पट गया मन्ने। तम उस बिचारी तै बोलदे कोनी, उस तै बात ना करदे, उसके धोरे ना बैठदे, दुख सुख की ना बूझदे उसते। आपने सिर्फ उतना ही बेरा होगा जी, जितना उसने बताई होगी आप तै। पहलड़ी बात कोई ना बतावे, और जिस कहानी में वा खुद गलत थी, वा तो वा कती भी ना बतावे। और तमने के लागे है, ये भी इतनी मेर भरण लाग रहे, जब थारी असलियत बेरा पाटेगी जब सब तै पहला बैग तेरा ही उठेगा। देखो जी, ये तो पाछली बात न्यू ए ठाए जांगे, ठीक सै। तम के चाहो, तम बताओ। थारे सारे की बात सुन ली मन्ने, अर मैं तो बस इतनी चाहूँ हूँ, अक तम लाग जाओ अपनी माँ तै बोलण, उसकी बात भी मानण लाग जाओ। यो सब तम मेरी मारी तो करण लाग रहे हो, के जरूरी है फिर? अर तमने उसका कठोर रूप देख्या है, जो रूप मन्ने देख्या है आज उसका, वा रोवे है मैं मैं। अक उसने औलाद का कोई भी सुख कोनी, उसकी औलाद उस तै बैठ के बोलदी कोनी, बतलांदी कोनी, उसका सुख दुख की साथी ना बणदी। मन्ने तो थोड़ा ठीक सा ना लगदा। मेरी मानो तम रहण दो इस नाराजगी ने। तो हम भी तो ज्यादा नाराज थे ने, अक वा मान जा, तमने अपना ले। वा बाद की बात सै, अपनावे ना अपनावे, लेकिन मैं और दुख ना देख सकदा उनका खातर। बण लो महान, हम तो बोल पड़ांगे, फिर इस रिश्ते का कति दा भी ना ठाओगी। इस रिश्ते की टेंशन ना ले तू, तेरे तै पहले भी बताई थी मन्ने, और आज फेर बताण लग रहा हूँ। या मेरी भड़क सै, और इस चीज तै मैं अपना आप सुलट लूंगा, तन्ने चिंता करने की कोई भी जरूरत कोनी। ठीक सै, अगर आप ए न्यू चाहो हो, तो हम तो बोल लांगे। हम तो थारे रिश्ते खातर, थारे खातर भूंडे हो रहे थे। बता, हमने क्या जरूरत है ना तो? हाँ, न्यू सोच लियो, अक रिश्ता जो करवाना है, तो उसमें इस चीज का एक अहम पहलू है। मान जाओ मेरी बात में। ठीक सै, बोल लेंगे। माँ, किसी गुमसुम बैठी है? और क्यूकर बैठ्या करे? पाँ दुखै के? ना। ले दाबूं? कद पाछे बेटा, तावली आगी माँ की याद। किसी बात करे है माँ, कई दिन हो गए थे टेस्ट कराए भी। मैं तो न्यू सोचा माँ, आज टेस्ट करा ल्यूं माँ के पायां के, कई दिन हो गए थे। तेरी बहू ने बूझ ले, कदे छोड़ के भाज जा। जा देख ले कौन आ गया। गोलू कित है? गोलू! गोलू! कौन गोलू? गोलू कित है? गोलू ने बाहर बुला। कौन गुल्लू? किसका गुल्लू? क्यों दंगा लड़न लाग रहा है? तेरे गेल्या कोई बात नहीं करता है, मन्ने गुल्लू चाहिए, गुल्लू। गुल्लू, अरे बेटा, अरे के है यो? बेटा? के है यो? धरी इसने। तू बनवारी के सारे कारोबार का इकलौता वारिस होके इनके घर में नौकरां की तरियां क्यों रहने लग रहा है? क्यों लत्यां में तै लिकड़न हो रहा है? ये तेरा बेटा है? हाँ, यो मेरा बेटा है। अर आज मेरे जचगी, अक औरत जात जब अपनी आली पै आवे ना, तो वा किसे भी हद तक गिर सके है। उस दिन का मेरे तै बदला लेण खातर आज तने मेरा बेटा अपने घर में नौकर बना लिया। मेरी गैरत के ऊपर सवाल ठा दिया तने। तू, अरे तू तो मेरा अभिमान था, अरे तन्ने भी हरकत किस तरियां कर दी? हैं? तू इसका बेटा के? सै माँ, ले मैं बताऊं, उससे क्या पूछा है? फिर तू के करण आया म्हारे घर में? तने नहीं बेरा के करण आया? तने तो नू लाग्या करता कि इनके घर में तो संस्कार ही कोन्या, ये तो दुनिया के सब तै दांत पे गंदे आदमी हैं, हैं? इनके घर में तू अपनी बेटी जा दे देगी, तो उसने तो ये सात टुकड़ा में बांट के फेंक देंगे पहले दिन। लाग्या करता ने नू, तने नू बेरा है कितनी बड़ी प्रॉपर्टी का मालिक है यो। और तेरे घर में के काम करया करता यो? सारा दिन तेरे पैरां में पड़ा रहा बेचारा। अर कुकर इस लुगाई ने मेरे संस्कार, मेरा अच्छापन दीख जा अर अपनी बेटी का हाथ मेरे हाथ में दे दे, बस इतना हा लोभ था। और छोरियां की कमी कोना इसने, बड्डा तै बड्डा घर की छोरी मिल जाएंगी, पर बात मन की होया करे माँ, बात अपनी जबान की होया करे, जिस पर यो आज भी है। और बेचारा आज भी हांडण लाग रहा है उस चीज खातर। अरे माँ, कितने रुपये दिया करती तू इसने तनख्वाह के? 6000। 6 करोड़ की कंपनी का मालिक है यो, बेरा भी है तने इस बात का? प्रॉपर्टी आवे इतनी तो इसके। तो मन्ने के बेरा था अक किसे बाप का इतना शरीफ बेटा होगा। मैं तो न्यू ला रही थी, अक जब बाप ने लुगाइयां की इज्जत करनी ना आती, तो इसका बेटा मेरी बेटी की इज्जत क्यूकर करेगा? और इसके बाप वाले संस्कार तो मैंने पहले दिन देख लिए थे। अरे चल ठीक था, मैं इस खातर अनजान थी। इसने एक बार भी सोची अक तू किस हिसाब तै क्यूकर लुगाई गेल्या बात करण लाग रहा है? चल मैं गलत सूं, अपनी जगह गलत हूँ मैं, लेकिन एक बार भी इसने न्यू सोची अक भाई तू जिसकी गेल्या बात करे है, वा कौन है, कौन ना है। इसने न्यू तो बेरा पट गया अक मैं इसके छोरे की होण आली सास हूँ। जब यो मेरी इज्जत करेगा, जब मैं अनजान लुगाई हूँ तो मेरी इज्जत ना करे। अगर तू मेरी इज्जत करे है ना, तो सबकी इज्जत करे, लुगाई जात की इज्जत करे। और ये बात ना बेरा हो तो तेरे बेटे तै बूझ ले, अरे इस तै बूझ ले, अक क्यूकर दूसरे के घर में आके अर क्यूकर अपनापन दिखाया करे। आज मन्ने बेरा पट्या है अक साची पांचू आंगली एक सी ना होती, फर्क हो है। पर या बात मैं पहला सोच लेती ना, तो इब तो मेरी बेटी तेरे घरां चली जा है। ठीक कहो, गलती मेरी ही थी, लेकिन उसके बाद मैंने माफी भी मांगी थी आप तै, हाथ भी जोड़े, आपके पाँव भी पकड़ू था, लेकिन इंसान गलतियां का पुतला होया करे, सो मेरे तै होगी, लेकिन इंसान भगवान भी नहीं होता। आपने तो मेरे को माफ भी कर देना चाहिए था उस टाइम पे, लेकिन आपने भगवान बन के इन बालकां की तकदीर का फैसला कर दिया। जब जाकर आज इन बालकां ने यो कदम ठाया, ना मन्ने बेरा चाल्या और ना आपने बेरा चाल्या। आज लागे ना आपका झटका, या है रे प्यार की ताकत जिसने आपको भी और मेरे को भी, दोनों को झुका दिया आज। बस बाबू, और गलती तो दोनों बल तै हो रही है जी, वो मानण मानण का फर्क सै। पर मैं तो या ही कहूँ, जो कोई भी अपनी गलती करके ना और उसने मान ले है, पछतावा कर ले है, उस तै बड़ी सीख उस खातर कुछ ना हो सकती। आपने भी अपनी गलती मान ली, मेरा बाबू ने भी इनकी गलती मान ली, तो ठीक सै फिर भूल जाओ पुरानी बातां ने और एक नई जिंदगी की शुरुआत करो। बेटा। तू न्यू करे, वो जो कासण बच रहे हैं ना, वो कासण मांज दे और कोट पैंट पहर के तैयार हो ले, मेरी छोरी ने भी तैयार करूँ। जी मालकिन।